बाप रे बाप, हालत खराब हो गलो की। अरे ये मैया। इतना मनी सामान तू काहे लेके चले जी, जैसे लागे थे कि महीना दिन के सामान ले आयल। अरे दीदी और जीजा जी आ रहे थे, वही चलते इतना सामान हम एके तुरी लेके चल एली। तब ओखनी काहे लगे आ रहल थी? यहाँ कुछ है जी? अरे शनिचर एतवार छुट्टी अली तो हम ही फोन करके बोले लियल कि आवा, 2-4 दिन रहिए हमरो ही, मन लगा सब जोरे साथे रहे में। ओ, अपने तो वहां से थक के एकदम आयला कि सर सामान लेके लिए तो थक गेली, अब हमरा थकावे के प्लान कर देला ना। अब बड़ी तोरा मन लगा है। गेस्टवा आवे के पहले ही मुंहवा पितराइन मत करला। गेस्ट अभी आलन ना, मुंह पितराइन करके पहले ही बैठ गेलन खाली नामे सुन के। पितराइन करी ना, सब अपन परिवारवा बैठ जा, खाली हमरा ताना पर ताना, ताना पर ताना, ताना देत रहा तो हम पितराइन न करी तो उन्हीं के कौची हब? थोड़ा ये सब बात लड़ाई झगड़ा बनी के हर दिन चलते रहा है। पहले देखा, तारबूज ला दिली है, उ सब के एकदम ऐते के साथ तारबूज के शरबत बर्फ उर्फ मिला के एकदम बढ़िया से बना के दिया हो। ई ना कि एकदम ऐता थी तो खाली चाहिए पियाबित रही हो, तारबूज के जरिए शरबत बढ़िया से। हाँ। हाँ, दूध- बहिन बहनोई के आवे लागे तो तारबूज आयल, आओ कौची कौची आयलो है, वहू देखावा। तोरो ला ले लिए, ला ई ठंडा करके बनाबित रही है, मैंगो लस्सी है। अच्छा, ई पी लेबै तो हमरा में एनर्जी आ जती ना एकदम। एकदम तरी बनल रहतो। हम्म हम्म अल्लाह, अब कने तो पनीर ले लिया लो, ई पनीर है और मटर ले लियो है। मटर पनीर के सब्जी बना दिया हो जरिए एकदम और पुलाव बना दिया हो। अपन बहनी बहनोइया के आवेला हवे त मटर पनीर आओ एकदम तारबूज ले आ, यही हमर भाईबा के आवे लागी हलाई आउ आयल त तोरा रोजी रामा ना हले, ओकरा नाश्तो लागी ना। बार बार तू भैवा के काला नंबर ले आवा बीचवा में हो? नहीं, अपन परिवार बा से कितना खुशी मिला हवा। तो तोर भैवा दूसर के परिवार है, वो हमार परिवार ना है? ना, वो हमर परिवार है, ई से ओकरा सेवा पानी ना होवा कि तोर भाई आयल तू तो तू समझ जा। और लास्ट में पापड़ छान के दे दिया हो जरी। आउ कौची कौची आ हवा? कद्दू के बजका। ओ, आओ कुछ हवा? आ सत्तू ला देली है, सांझ के आज लिट्टी या चोखा बना दियो, सत्तू के लिट्टी घिया पर सेकलका एकदम। घी उ ले हूँ। हैं, घी है ना घरे वाला? हाँ, है, ये है। अब बैगन उगन ला दिलिए है, बैगन टमाटर और आलू के चोखा। मुरई उरई सब, मुरई भी ला दिलिए चोखा ला और खीरा भी ला दिलिए, सलाद है, धनिया के खातिरदारी में पत्ता। कोई कमी ना होवे के चाहे। ना, वो सब बहिन आ बहनोई है त खातिरदारी में कैसे तो कमी हो एक जाए? काम करे ना, इतना सामान ले आला है आ तू ओने गेला ना सामानमा लावे त गैसबो खत्म हो गेलो घरे, देख ला, सिलेंडरवा रखल हवा। पहले जाके गैसवा भरा के ले आवा, तब इतना प्रकार के जो खानमा बनेला है ना जे बनते। जानना ना सुनना, न्योता दे के बहिन आ बहनोई के चल आइल। दूसर को सिलेंडर खत्म है? उ तो पहले ही से खत्म हलाई, भरावे लगी कलियो तो घरे घूमे गेले, आ एबरी एहू खत्म हो गेलो। अब हम कौची पर बनावा, ये बताओ। त ईंटा पीछे से ला दे, छह गो ईंटा जोड़ के ईंटा के चूल्हा पर बनेबै आ लकड़ी हम पीछे वाला पेड़वा है ना सुखल कन, हाँ, हाँ। तो ओकरे लकड़िया ले आबही। आ ईंटा पर हमरा से खाए लगी ना बनतो, समझ गेला? अपने बैठ के बहनो या बहिन आ अपने बैठ के बनाई, हमहू बैठ के खाएबो। काहे? तो हम सुना ना, हाँ, ईंटा पर खाए लगी बनते जी? ईंटा के चूल्हा पर तू ना बनेबा खाला? हमरा से ना बनतो, कड़ाही ओने बिगा जात, तसला ओने बिगा जात, कड़ाही माने ओकरा पर हमरा से खाए ला बन जती ना। नैहरवा में गोईठे के चूल्हा पर बनावल है, यहाँ फुटानी छाट रहा है कि हम ईंटा के चूल्हा पर ना बनेबै। नैहरवा में हम कुछो करी, लेकिन तोरा हम ना करबो। नैहरवा के नाम लेला हेता कतो, नैहरवा में हम कर हली, तू देखे गेनु हल कि नैहरवा में हम ईंटवा के चूल्हा पर बने तो करिया का हो जेबू। हो ना जा हम। ऐसे तो बार रहा हुआ, बिजली बिल हमरा इना ना आबित है। हाँ, तो मैं तो बढ़िया आई, हमरा से ना बनतो। आ चारों के न्योता दे देलन है, आ कतो लकड़ी लेता थी आ ईंटा पर हमरा से बनी थी। हम जाई सिलेंडर भरा के लाबै। हाँ, ओकर पहले बाद ले आवा ना। ओकर बाद बहाना ना चलतो। हाँ, तू ले आवा तब तो हम जानी। हाँ, जा हिलावे काहे ना का मिलते इनके सिलेंडर? ना मिलतो, इनके ऐसा ना बता दो कि बाहर आई से मंगा के आ बैठ के खाई है, तो पता चलतो कि एक ही दिन में अपने भी बहनी बहनोइया के भगावे लगी तैयार हो जाए कि पैसा हमर लगल है। पैसबो तो उतने ना देखा है। जा जा ना, उठा ना, भरवा के लावा ना पहले सिलेंडरवा। एलन है इतना मनी सामान लेके बहिन आ बहनोई आवी थती, एनर्जी पीला।